नमस्कार प्रणाम, हम ही रंजन रवलो के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पे। आज हमनी के साथे बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। जी नमस्कार आप सभी के। और आज के खास मेहमान बानी चुनचुन तिवारी। नमस्कार भैया। तो आज के जौन चर्चा के विषय बाटे वो चर्चा के विषय ई बा कि जैसे कुछ भोजपुरी के कलाकार होकर चाहे भोजपुरी के जाने सुने वाला लोग होकर ओकरा सारा लोग के ई मानसिकता हो गई बाटे कि भोजपुरी में सिर्फ ढोंढी चोली ही चली। जैसे गंदा गाना ही अगर गावत रहे या सुनावत रहे या फिल्मावत रहे तो वह गाना आज के दौर में भोजपुरी सुने वाला और जाने वाला लोग पसंद करी। लेकिन ऐसा का नहीं है। अगर ऐसा का रहुआ सोच बटे तो एक बार अपन मोबाइल उठाई या मोबाइल उठा के रहुआ यूट्यूब खोली, यूट्यूब में ट्रेंडिंग जाके देखी कि कौन गाना ट्रेंड करता है। तो जैसे कि हमने के अगर ऊपर देखें सन अपना मोबाइल पर तो भोजपुरी के 1 नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 नंबर जौन भी 6 नंबर गाना बाटे अगर ट्रेंडिंग करता तो वो कहीं ना कहीं से साफ़ सुथरा ही गाना बाटे और साफ़ सुथरा गाना ही आज के दौर में ट्रेंडिंग करता। तो ऐसा का मानसिकता लोग के ई कहे के चाहेम कि रउआ वो मानसिकता के बिल्कुल छोड़ दी। कैसे कि बिहार अगर भोजपुरी भाषा बिल्कुल बदल चुकल बाटे और जितना लोग सुने और जाने वाला लोग बाटे सारा लोग भोजपुरी के साफ़ सुथरा गाना ही पसंद करता। तो जैसे कि हम विकास सिंह जी से बात करें कि विकास सिंह जी अगर बात कल जाओ जैसे कुछ लोग के मानसिकता ये हो गई रहा कि अगर भोजपुरी में हम गंदा गाना ही गावता नहीं तो मार्केट में रहें, तो ए पर का विचार बरब? जी तो विचार लोग जन भइल बा सबसे ज़्यादा तो जे छोट छोट भोजपुरी कलाकार बा जे नया कलाकार बा चाहता कि केंगा हिट हो जाए कि का हम गा दी, मतलब ऐसा शब्द के यूज करता लो जैसे कि हिट हो जाए। लेकिन आज लोग यूट्यूब के खोल के देखें ना, यूट्यूब के ट्रेंडिंग ले जन पूरा भारत में ट्रेंड करेला तो में हमनी के सबसे खुशी के बात बा, सबसे गुमान के सबसे गर्व के बात ये बा कि अपना भोजपुरी के टॉप 6 में टॉप 4 गाना ट्रेंडिंग करता है आज के डेट में और चारों साफ सुथरा। और मैं सबसे बड़ा खुशी ये बा कि 2 देवी की ट्रेंड करता टॉप 6 में जाके। जो मैं सबके हम बता दी कि 1 नंबर पर गाना चलता टी सीरीज गाना पेरिस का ट्रिप जौन की हनी सिंह के गाना बा, जौन की 1 नंबर पर एक दिन पहले गाना ट्रेंड करता है खेसारी जी के, जौन की आज 2 नंबर पर ट्रेंड करता बंधु दिल जौन खेसारी जी के बांग्ला में गाना बा, और 3 नंबर बाटे एगो हिंदी गाना बाई गाए, ठीक बा। और 4 नंबर पर देखल जाता पवन सिंह जे गाना बा अली सातों बहनिया, और 5 नंबर बजवा बा गाना लाल घाघरा जौन की काफ़ी बड़ा लेवल से गाना भरल और बहुत दिन लगातार मतलब 1 महीना लगातार ट्रेंडिंग ओने पर चलल है। वो 5 नंबर गाना चलता। 6 नंबर पर बा गाना नाच धनी धीरे धीरे। तब टॉप 6 में 4 गाना भोजपुरी के ट्रेंड करता जिसमें एगो खेसारी जी के 2 नंबर बा और 3 गाना पवन सिंह जी के ट्रेंड करता। तो भोजपुरी खातिर कितना अच्छा बात बा। जौन लोग बोलता कि भोजपुरी में खराबे गाना चलेला, भोजपुरी में ये सब चलेला, लेकिन आज देखी रुआ खोल के यूट्यूब खोल के देखी कि पूरा भारत में कितना गर्व के बात बा कि हमनी के आज 6 गाना में 4 गाना भोजपुरी हमनी के ट्रेंड करता है। बिल्कुल बिल्कुल। अब हम जुड़े के साथ कोशिश करें चुनचुन तिवारी जी से। चुनचुन तिवारी जी, कुछ लोग के मानसिकता ऐसा का हो गया कि हम अगर ढोढ़ी और चोली ही गायब तो ये मार्केट में बनल रहे, लेकिन ओकर करारा जवाब मिलल बाटे। और अभी जौन यूट्यूब पे ट्रेंडिंग टॉप 6 में बाटे वो भोजपुरी के 4 गो गाना ट्रेंड करता, जिसमें एगो हिट मशीन जरा कहल जाला, ट्रेंडिंग स्टार जरा कहल जाला, खेसारी लाल यादव जी के 2 नंबर पे गाना ट्रेंड करता। तो एक बारे में का कहें कि का लोग अभी भी लोग सुधर गई बा कि अभी भी मानसिकता लोग के? हमनी के गर्व के बात बा कि हमनी के भोजपुरी के माटी भोजपुरी भाषा के इतना प्यार जौन मिल रहा बा यूट्यूब पर, कि मतलब बहुत गर्व के बात बा। आ जौन हई सिंगर भइल बा लोग हई कि ढोढ़ी चोली घाघरा कि सोचता लोग ई गाना गा के हम ट्रेंडिंग पर आ जाए, तो ई भैया गलत सोच बा। जब तक सुनता 2 से 4 दिन ऐसे ज़्यादा तो देखिए बड़ा भक्ति ऐसा गाना पवन सिंह के हई जौन भक्ति ऐसा गाना ट्रेंड पर रखल बा भोजपुरी के, ई तो और गर्व के बात बा भैया। बिल्कुल सही बात बाटे कि जैसे हम बात करनी असन हमनी के कि जितना साफ सुथरा गाना बा उहे बेरा सफलता मिलता। तो सारा लोग से उस शीर्ष पर बैठल कलाकार होकर चाहे छोट कलाकार होकर भोजपुरी के सारा लोग से निवेदन रही कि साफ सुथरा ही गाना पेश करी, ऐसे अपना भोजपुरी के मान सम्मान बिल्कुल बरकरार रही। और चुनचुन हम बात करें कि अगर ऐसा का बात कुछ लोग सोचता है कि हम जितना जल्दी गंदा गाना गाएं तो ये गंदा गाना से गाएं तो हम हिट होकें। ये गंदा गाना से कहीं ना कहीं से हमनी के भोजपुरी भाषा, हमनी के बिहार, हमनी के यूपी, हमनी के झारखंड, अदर राज्य में नीचे देखल जाता है ये गाना के चलते ही। तो एकर लेवल कहाँ तक ले सुधारे के चाहिए लोग के? एग्जाम्पल एगो छोटा से देते नहीं, जे भी रवा इतिहास उठा के देख लें, गुड्डू रंगीला से लेके राधे श्याम रसिया तक ले एहू लोग ले बड़ा के वो अश्लील थोड़े गावे, लेकिन आज कितना दिन चलल लो है। थोड़ा जे भी भाई हमारे कलाकार आगे आ रहा बा आज के डेट में जो गाना गा रहा बा
वो अगर अश्लील गा के सोचता कि हम एके बे भोजपुरी इंडस्ट्री में हीरो बन जाए, ये एकदम सोच गलत बा। रउआ अलग हट के गाई आ देखी रउआ कितना आगे जा रहल बनी आज के डेट में। का हमेशा परमानेंट पवन सिंह या खेसारी भइले, रितेश पांडे भइले का अश्लीले गावत लो, राकेश मिश्रा अश्लीले गावत लो? बिल्कुल ना, ये सही बात बाटे कि अश्लील तक कुछ हो सकता, लेकिन बहुत सारा साफ सुथरा गाना शीर्ष पर बैठल कलाकार देले बालो। अगर वो साफ सुथरा गाना देले बालो तो हमनी के ओकर सपोर्ट भी कैले बनी सन, अगर गलत गैले बालो तो ओकर विरोध भी कैले बनी सन। तो हमनी के एगो मुहिम से जुड़ल रहनी सन कि अगर जे अश्लील गाई ओकर विरोध में रहम सन, हमनी के जे बढ़िया गाई ओकर सपोर्ट करम सन। तो ए पर जी मुहिम तो हमनी के आज भी जारी बा। जे भी अश्लील गावत ओकर विरोध होता, जे अच्छा गावता ओकर हमनी के सपोर्ट करते हैं सर। जैसे कि सावन में कहनी है सर, देवी गीत में कहनी है सर, सबका से जगह हमनी कहनी है सर, विनती कहनी है सर कि अच्छा गीत गावे के। अब की तो काफ़ी सुधार मिला हमनी के। सबसे बड़ा गर्व के बात हमनी की हो के चाहिए पूरा भोजपुरी खाती। सिंगर के बात नहीं कही केकर गाना पवन सिंह के ट्रेंड करता है, खेसारी के ट्रेंड करता है। भोजपुरी के टॉप 6 में 4 गाना आयल, साधारण बात नहीं के। आ देखी ना आज चाहे कौनो सीजन हो के, चाहे सावन हो के, देवी गीत हो के, यहाँ तक लेके छठ के गाना भी ट्रेंड करता है यूपी जाके। हमनी के जौन लोग हमनी को अदर इंडस्ट्री के लोग, चाहे भोजपुरी के लोग हीन भावना से भोजपुरी के हमनी के देखत तल, चाहे भोजपुरी कलाकार के आ जाई देखी कहाँ बनी रुआ, जाके देखी यूट्यूब खोल के। पूरा भारत में टॉप 6 में 4 गाना भोजपुरी के ट्रेंड करता। वो में सबसे बड़ा बात बा कि 2 गो देवी गीत ट्रेंड करता। जन देवी गीत मतलब एगो मतलब पर्व त्यौहार तक सीमित रह जाला, वो देवी गीत 2 गो ट्रेंड करता। पूरा सावन में हमनी के 15 दिन गाना एगो ट्रेंड कैला पवन सिंह जी के। तो ये लोग मानसिकता भुला जाओ कि मतलब गलत गायम तबे हम मार्केट में चलम ना। यूट्यूब वही गाना का ट्रेंडिंग लिस्ट में लियावेला जौन गाना साफ सुथरा होके। आ साफ सुथरा गाना के उदाहरण में जाई सुनी रुआ बड़ा लेवल से गाना बनल भाई, चाहे खेसारी जी के होके, चाहे पवन सिंह जी के होके। तो ये गलत बात बा कि भोजपुरी में खराब गायम तबे चले। निमन गाई रुआ अच्छा, निमन गायम तो हमेशा गाना चली, जौन अमर गाना होई। बिल्कुल यही के साथ साथ हमार पूरा टीम रउआ शीर्ष पर बैठल, चाहे छोट कलाकार बनी भोजपुरी के, अगर भोजपुरी से रउआ जुड़ल बनी, भोजपुरी के लोग रउआ के प्यार दुलार देता, तो फिर से हमार पूरा टीम हाथ जोड़ के निवेदन करी कि बिल्कुल साफ सुथरा गाई। यह से हमनी के पूरा बिहार के मान सम्मान और सीना गर्व से चौड़ा होला और बड़ा प्यार दुलार दूसरों जगह मिलेला, दूसरों जगह के लोग सुनता और पसंद करता भोजपुरी के। तो रउआ से निवेदन बा कि हरदम यही तक मान सम्मान हमनी के हर्षो उल्लास बढ़ेले रही और बढ़िया से बढ़िया साफ सुथरा गाना दी। जब तक के लिए गुड बाय, फिर से अगला वीडियो में मिलन सन। नमस्कार, प्रणाम।